बन्ना तेरी घोड़ी साढ़े दरवाजे खड़ी, बन्ना तेरी घोड़ी साढ़े दरवाजे खड़ी, दरवाजे खड़ी, बाबल राजे खड़ी, दरवाजे खड़ी, बाबल राजे खड़ी। तेरी माए रानी बारे मोतियों की लड़ी, तेरी माए रानी बारे मोतियों की लड़ी, मोतियों की लड़ी, हीरों से जड़ी, मोतियों की लड़ी, हीरों से जड़ी। बन्ना तेरी घोड़ी साढ़े दरवाजे खड़ी, बन्ना तेरी घोड़ी साढ़े दरवाजे खड़ी, दरवाजे खड़ी, थारे राजे खड़ी, दरवाजे खड़ी, थारे राजे खड़ी। तेरी ताई रानी बारे मोतियों की लड़ी, तेरी ताई रानी बारे मोतियों की लड़ी, मोतियों की लड़ी, हीरों से जड़ी, मोतियों की लड़ी, हीरों से जड़ी। बन्ना तेरी घोड़ी साढ़े दरवाजे खड़ी, बन्ना तेरी घोड़ी। बन्ना तेरी वे घोड़ी साढ़े दरवाजे खड़ी। दोस्तो, एह् घोड़ी रूपा जी गीत खास करियै जेल्लै कुतै पुत्तरा दा ब्याह् होऐ ते मां बड़े चाएं कन्नै अपने आंढ गुआंढ, शरीक भाईचारे गी सद्दियै ते घोड़ियां गुआंदी ऐ। किन्नी खुशियां मनांदी ऐ कि अपने पुत्तर गी विधि बन्नै लाना ऐ। पर जेल्लै पुत्तर ब्होई जंदा, ओह्दे बाद च क्या माऊ दा रौंह्दा ते जां माऊ दे हत्थ दा निकली जंदा। इक मां बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ तृप्ता। उ'आं मां, जी। तृप्ति उल्लै गै मिलदी जेल्लै नूंह् घर आवै ते सच्चे मुच्चे अपने हत्थै च रवै ते। हां, एह् गल्ल ते ऐ, स्हेई ऐ, हत्थै हेठ गै। पर हून तृप्ता गै रेह्दी जां तृप्ति होई ऐ? नेईं, तृप्ता गै। तृप्ता गै। हां, अजें तृप्ता गै। पर इक गल्ल मां दिक्खो, जेल्लै बच्चा छोटा जेहा जन्म लैंदा, मां किन्ने चाऽ पूरे करदी ऐ। हां, एह् गल्ल ते ऐ। ओह्दे मुंडन, हां जी। फिर ओह्दे ब्याह् दी त्यारियां, हां। घोड़ी चढ़दा ते मां घोड़ी गांदी ऐ, "मत्थे दे चमकन बाल मेरे बन्नड़े दे।" हां जी। पर जिन्ना चिर मां दा सिरै पर हत्थ होंदा ते आखदे बाल बी चमकदे न। हां जी। ते जेल्लै मां दा हत्थ पिच्छे हटी जा ते फिर केह् होंदा? मां ते हैनी ऐ, अपने जिगरा कोला परे निं करदी ऐ। बच्चे समझन, मगर मां दा हत्थ जेह्ड़ा म्हेशां बच्चे दे सिरै पर गै रौंह्दा। मां दा हत्थ ते रौंह्दा, जेह्ड़ी बगानियां होंदियां, ओह् औंगली लाइयै बक्खरी लेई जंदियां। नेईं, अस बेशक्क ओह् अज्जकल जमाना आपे सैल होऐ ते बगानियां बी निं ठीक रौंह्दियां। इक गल्ल होर आखदे, मां आखदे, भाई, अपना पैह्लें जि'यां खुआन होंदा हा, भाई, नोट भनाया ते गेआ, पुत्तर ब्याहेआ ते गेआ। हां। पर नोट असली अज्जकल घट्ट न, नकली मते आई गेदे। हां। नेईं, ओह् गल्ल निं ऐ। अजें साढ़ा आपे स्हेई रवो ना, ते नूंहां पुत्तर बी ठीक रौंह्दे। कसूर ते इ'यै आखदे, भाई, तत्तड़ी जीभ ऐ, ओह् दंदे थल्लै निं रौंह्दी ऐ। हां जी। जेल्लै गोता खाई जंदी, उसलै केह् हालत होंदा? नेईं, गोता खाद्धा नेईं ऐ ते नेईं खाना। अजें बी अस आखने भई जि'यां अपनियां धियां हियां, इ'यां बगाने पुत्तर बी फिर ठीक गै रौंह्दे। सच्चमुच दिक्खेआ जा ते नूंह् जेह्ड़ी धी निं कोई बी। हां जी। धी गै अगर नूंह् गै धी बनियै रवै ते मां दा स्हेई मैह्ने च ओह् आदर सत्कार करी सकदी। एह् गल्ल ऐ। ते सस्स बी फिर मां गै बनियै रवै तां ना, जे ओह् रोको टोकी करै ते फिर नूंहां थोह्ड़े बड्डी गल्ल इत्थै गै आवा दी मां, धियें गी अगर खुद मुख्तियारी देनी, नूंहें की निं दिंदियां? नेईं दित्ती दी होंदी अज्जकल। तां गै होंदा गुजारा, जे नेईं देओ ते फिर लड़ाई गै लगदी, होर केह् होंदा? नेईं देओ ते गोडे ठुल्ली जंदे मां। नेईं, साढ़े ओह् निं ऐ, साढ़ी सस्सां हियां, असें जो किश दिक्खे दा उ'ऐ करने आं। लाड़ियां बी चंगियां, अजें इक गै आई दी साढ़ी, है गै इक ऐ, ते आपे चंगे ते ओह् बी चंगे। मां, खोंदा निं कक्ख बी, कचीचियां बट्टी बट्टी दंद घसाई ओड़े दे न। नेईं, खोंदा नेईं, में आखना चांह्दी, है निं ऐ कोई जरूरत गै निं आखने दी पौंदी, है निं आखना। लाड़ियां चंगियां साढ़ियां। लाड़ियां चंगियां गै होंदियां, सस्सरियां गै थोह्ड़ा हारा कुसै ने आखेआ हा ना, कुसै ने आखेआ, अपना बड्डेआ बड़ेआई अपना हत्थ। जी। आह, ते जे आपे चंगे ते सब चंगे। इक गल्ल होर ऐ मां, खास करियै पराने केईं बारी जिसलै आखदे ओह् बश्कार फसी गेदे होंदे। हां जी। जेह्ड़ी परानियां सस्सरियां हां, ओह् बड़ियां जोरावर हियां, हां, होंदियां। दाड़े कन्नै कम्म लैंदियां हां। हां। ते जेह्ड़ियां अज्ज नूंहां आई दियां, ओह् बी जोरावर होई गेदे। बश्कार ते थुआढ़े आह्ली उम्र जेह्ड़ी फसी गेदी ऐ, ओह् केह् वजह, केह्ड़े पाप कीते दे हे ऐसे फसी गेदे? नेईं, असें सस्सां दिक्खी दियां, दादियां सस्सां बी दिक्खी दियां, करदियां हां, ओह् अपना रोह्ब जमांदियां हां। उं'दे पुच्छे बगैरा चाह् निं अज्जकल अपने मन आखै पी लैंदियां, ओह् जि'यां जेल्लै ओह् पीन, ओल्लै पीनी। पर अज्जकल आह्लियां पैह्लें आपूं पींदियां, बाद च बाकी आह्लियां पुछदियां। हां, ते अज्ज अस आपे बी बनाई लैन्ने आं, अस उं'दे पर पांदे गै निं ऐ, बनाइयै आपे पी लैन्ने आं अस। ओह् ते पीने गै पौंदी ऐ मां, नेईं तां पुछदियां निं। नेईं, पुछदियां न, पुछदियां, की पुछदियां? अस निं ऐ, ओह् निं ऐ, साढ़े मां आपूं गै आपूं कि'यां बनानी? तुसें ते 4 बजे उट्ठियै चली जाना रसोई, उ'नें ते उट्ठना गै 9 बजे। नेईं, नेईं, साढ़ा ओह् म्हौल निं ऐ। साढ़े जल्दी उठदे, पूजा पाठ करनी, सारें न्हौना। खरै लाड़िये पैह्लें न्हाई लै, में बाद च न्हाऊं। चलो, तां गवां मनसी दियां मां पिछले जन्मां दियां। हां, मनसी दियां बड़ियां। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, कि पराने गै लेख होंदे न कि अच्छे कीते दे होन कर्म ते अच्छी नूंह् मिली जंदी ऐ, संस्कारी मिली जंदी ऐ। पर केइयें घरें ते अस दिक्खने आं भई सस्सरियां चौंकै ते आपूं ओह् बैड्डा पर होंदियां। एह् ते परानी पीढ़ी, हून नमीं पीढ़ी बी ऐ, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। थुआढ़ा? साक्षी शर्मा। साक्षी जी, अज्ज आखदे मैं महिला सशक्तिकरण वास्तै बड़ियां स्कीमां चला दियां, गौरमैंट बी जेह्ड़ी ऐ खास करियै कुड़ियें गी आखदे बेटी पढ़ाओ ते बेटी बचाओ दा नारा बी ऐ। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। शिक्षा ते बड़ा हर इक दा अधिकार ऐ। पैह्लें ते खाल्ली मुड़ें गी पढ़ांदे हे लोक ते कुड़ियें गी खाल्ली थोह्ड़ी जेही जमातां पढ़ाइयै पीले हत्थ करियै सुरखरू होई जंदे हे। अज्ज एह् जेह्ड़ी तब्दीली ऐ, एह्दे बारे च केह् आखना चांह्दे? अजकल बड़ी सारी चेंजेस आई दियां न। पैह्लें ते सिर्फ घरै आह्ले मुड़ें गी पढ़ांदे हे, कुड़ियें गी कुछ बी नेईं, सिर्फ कम्म काज लाई रक्खना, पढ़ाई बगैरा कुछ बी नेईं। थोह्ड़ा बहुत फर्स्ट क्लास जां सैकंड क्लास तक पढ़ाया, ओह्दे अग्गें ब्याही दित्ते जदूं थोह्ड़ी बड्डियां होइयां। लेकिन अजकल बड़ी ज़्यादा चेंज आई दी एजुकेशन सिस्टम बिच। ओह् इ'यां कि कुड़ियें गी पढ़ाया जंदा, जि'यां मुड़ें गी ऐ उ'आं कुड़ियें गी इक समान मन्नेआ जंदा। उच्च शिक्षा दौनें गी दी जंदी। अगर मुड़ें गी ओह् पढ़ा दे हायर एजुकेशन ते कुड़ियें गी बी हायर एजुकेशन अजकल दी जंदी। इक चीज ऐ, पैह्लें आखदे भी कुड़ियें गी जेल्लै खाने पीने दी चीज च बी ध्रोऽ होंदा हा। हां, बड़ा मुड़े गी ज्यादा। अगर दुद्धा दा कप्प देना ते कुड़ी गी छाह् दा गै थ्होंदा। हां जी, एह् बी में सुने दा ऐ, साढ़े कन्नै ते ऐसा कुछ होएआ निं ऐ, लेकिन सुनने च आया, टीवी च प्रोग्राम दिक्खने होन्ने आं, उद्धर बी इ'यां लगदा कि मुड़ें गी ज्यादा खाने पीने आह्ली तरफ ज्यादा दिंदे, दुद्ध दा गलास दिंदे, घ्यो दिंदे, पर कुड़ियें गी कुछ बी निं। पर अजकल ऐसा कुछ बी निं ऐ, जि'यां मुड़ा ऐ उ'आं कुड़ी ऐ, दौनें बराबर। घर बनाने दे बिच योगदान दिक्खेआ जा, कुड़ी दा ज्यादा होंदा जां मुड़े दा ज्यादा होंदा? दोनें दा बराबर, क्योंकि अगर हस्बैंड वाइफ दोनों न, हस्बैंड बाहर दा कम्म करदा, जॉब बगैरा करदा, उ'आं हाउस वाइफ जेह्ड़ी ऐ ओह् घर बनांदी, खाना बनांदी, बच्चें गी प्रिपेयर करदी, स्कूल जाने ताईं भेजदी, दोनें दा बराबर दा योगदान ऐ। इक चीज होर अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, भाई तब्दीली ऐ नमीं। हां जी। अज्ज सियासत च बी कुड़ियां जेह्ड़ियां अपने कदम रक्खा दियां। हां जी। क्या लगदा भाई, जि'यां हून अस दिक्खने भाई साढ़े छोटे तबके दे इलेक्शन होंदी ऐ पंचायती, ओह्दे बिच महिला दा आरक्षण बी रक्खे दा उ'नें, महिला गी बी पंचायती इलेक्शन दे बिच मौका मिला दा, केईं सरपंच बी हैन बनी दियां। क्या ओह् सरपंच महिला जेह्ड़ियां फैसले लै दियां न जां उं'दे घर आह्ले गै फैसले करा करदे? नेईं, लैने चाहिदे। अगर एडमिनिस्ट्रेशन, अजकल एह् होए दा कि औरतां बी काफी हायर पुज्जी दियां न, जि'यां आईएएस दिक्खी लैओ तुस, केएएस दिक्खी लैओ, ते एह् ते पंचायत ऐ, सरपंच ऐ, अगर ओह् बनदियां न ते उ'नेंगी अपने फैसले आपूं लैने चाहिदे, लोकें ताईं लैने चाहिदे फैसले। पर क्यों समाज दे बिच अस मती सारी जगह दिक्खने कि उ'नेंगी पूरी अजें आजादी नहीं मिलदी जिन्ने घर आह्ले सिर पर बैठे दे न? पर मिलनी चाहिदी ऐ, उ'ऐ ते ऐ कि मिलनी चाहिदी उ'नेंगी बी आजादी, क्योंकि हर चीज ओह् अगर करा दियां न, अगर कम्म करा दियां न, ओह् बराबर दी कम्म करा दियां, ते फिर उ'नेंगी बी फैसले लैने मिलनी चाहिदी जां खोहियै लेई लैनी चाहिदी? खोहियै लेई लैनी चाहिदी, सच्ची गल्ल ते एह् ऐ। आसानी कन्नै कोई चीज नहीं लभदी। इक चीज होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, भाई तब्दीली जेह्ड़ी गल्ल चला दी ऐ, हून अस मते बारी पराने बजुर्गें गी पुच्छने आं, नमीं पीढ़ी दे मना च केह् ख्याल होंदे भई सानूं ब्होइयै जिसलै अस अगले घर जाचै, ओह्का पुत्तर बी खोई लैचै जां उस मां दे बनी जाचै? नेईं, नेईं, उस मां दे बनी जाचै। जि'यां अस अपने घर रौह्ने आं, अपनी मम्मी, पापा जो बी हैन, उं'दे कन्नै अच्छी तरह अस बिहेव करने आं, उ'आं सस्स सौह्रा बी उ'ऐ जेह् होंदे, मां प्यो दे समान होंदे। अगर मन्नेआ जा ते अजकल ते वैसे सारे मनदे न, जि'यां इद्धर मम्मी पापा न, उ'आं उद्धर बी मम्मी पापा। तौले गै रिश्ते दी गल्ल आई जानी कुड़ी, जे इ'यै लेई कुड़ी अब्बल ते लभदी निं ऐ, ते जे बोली ओड़ेआ सामनै ते उ'नें आखना फटाफट रिश्ते दी गल्ल करो। गल्ल स्हेई ऐ, तां त्यारी होई जानी ऐ। इक होर कुड़ी बैठी दी दोस्तो, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? महिमा। महिमा जी, पढ़ा करदे ओ जां मकाई ओड़े दा स्यापा? पढ़ी लेदा, पढ़ा दी आं। पढ़ा दी आं, पर केह्ड़ी क्लासै च पढ़ा दी? में एमए करा दी आं। एमए गै करा दी आं? जां एमए करा दी आं? एमए करा दी आं, मास्टर्स। मास्टर करा दी आं। हां जी। इक गल्ल खास करियै, जिसलै अस गल्ल करने आं, अज्ज साढ़ी बेल्ट फोर्स दे बिच बी कुड़ियां जा करदियां। हां जी, बिल्कुल। पैह्ले ते लोक आखदे भई ग्राएं च खास करियै कुड़ियें गी बाह्र कदम नहीं रक्खन दिंदे। क्या एह् जेह्ड़ी आजादी मिला करदी ऐ, मां प्यो अज्ज कुड़ियें पर पूरा हक रक्खियै उ'नेंगी अग्गें बधने दा मौका देआ करदे, केह् सोच रक्खी दी उं'दी कुड़ियें अग्गें बधने बास्तै? कुड़ियें गी हर फील्ड बिच अजकल दिक्खो तुस, कुड़ियां हर फील्ड च अग्गें न। जि'यां मुड़े न, मुड़ें कोला ज्यादा अजकल कुड़ियां अग्गें न। पढ़ाई बिच दिक्खो, डाक्टर्स दिक्खो, बेल्ट फोर्स, मेरी हून इक फ्रेंड हून बेल्ट फोर्स च होई ऐ। हर चीज, मतलब, कुड़ियें गी बराबर रक्खेआ जा दा ऐ मुड़ें कन्नै। ते एह् बड़ा अच्छा इक ओह् ऐ गौरमैंट दा बी, गौरमैंट ने बी बड़े ज्यादा ओह् कीते दे न, फैसिलिटीज कुड़ियें ताईं अलग, मतलब, रिजर्वेशन रक्खी दी ऐ हर चीज च, ते काफी अच्छा। इक चीज होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां भई, अज्ज शिक्षा उच्चरले स्तर पर ऐ, जित्थूं तक्कर होई सकदा कोशिश करदा बंदा पढ़ै, कुड़ियां बी पढ़ांदा। हां जी। पर जेह्ड़े नैतिक गुण दिक्खे जा, ओह् पराने बजुर्गें गी, अनपढ़ लोकें दे बिच जेह्ड़े नैतिक गुण भरपूर होंदे हे, अज्ज ते मॉरल वैल्यू दी कताबां बी हैन, पर नैतिक गुण ओह् उसलै ज्यादा हे जां अज्ज ज्यादा न? नेईं, अगर घर आह्ले पैह्ले बच्चें च होंदे हे ते अज्ज बी हैन, क्योंकि घर आह्ले ते पराने, मतलब पिच्छे दे गै न ते ओह् ते बच्चें च अज्ज बी पांदे न। ओह् ते बच्चे दा रेहा कि बच्चा उसी ग्रैस्प करदा ऐ जां नेईं करदा ऐ, ते बच्चे पर डिपैंड ऐ। पर मता सारा अजकल उ'आं फर्क ऐ पैह्लें आह्लें कोला। फर्क ते ऐ, हून जि'यां जे पराने बजुर्गें च अस दिखदे हे, भई पराना बजुर्ग कोई लब्भी जंदा ते ग्रां दा कोई बी बच्चा लंघदा, ओह्दे पैरें हत्थ लांदा हा, हां जी। जां झुकियै चलदा हा। अजकल ते मुन्ने कुंजे लंघदे उं'दे कोल। नेईं, नेईं, अजकल बी अगर मां प्यो ने उन बच्चे च एह् पाए दे होंदे न, एह् गुण, ते बच्चे जरूर इ'यां करदे न। इक चीज ऐ, हून तुस एमए करा करदे ओ। हां जी। डोगरी बोली लैंदी ऐ ना शैल करियै? हां जी, बिल्कुल, अगर डोगरी गै इक दो बोलदे न। पुच्छेआ जा ते औंदा? इक, दो, तिन्न, चार, हां जी, औंदा। आई जंदा, बिल्कुल। 59 किन्ने होंदे न? 69। 69। एमए आह्ले 69 बोलदे न, ते जे कोई मेरे ख्याल च अनपढ़ जनानी बैठी दी होग, उन्नै 59 बोलना। इक होर कुड़ी ऐ, हून इक होर कुड़ी ऐ, मेरे ख्याल च एमए कोला बी बद्ध ऐ, उसी पैह्ले कम्मनी छिड़ी दी ऐ। दोस्त, एह् पढ़ाई ते ठीक ऐ, पर भरपूर पढ़ाई दे कन्नै एह् बी चाहिदा। हून इक चीज ऐ, तुहानू एह्, चलो, इक दो दे बिच मार खाई ओड़ी। अगर अस अपनी संस्कृति दा ओह् पराने गीत ही, नच्च गाने आह्ले, जिसलै जागरना होंदा हा घरा च, कोई आह्ले नच्चने आह्ला गीत बी सनागे ना? हां जी, बिल्कुल सनागे। बिल्कुल गाओ फिर।